एक बार म्हारे वो अनिल चाचा जी, ये रे, इन बरगे ताऊ जी दूसरे गांव तै भैंस लेके आए। पहले के टेम में साधन तो थे नहीं, पैदल ल्या रहे थे पकड़ के। तो रास्ते में एक पुलिस वाले ने रोक लिया अर भैंस की तरफ उंगली करके बोल्या, "ओए, गाड़ी के कागज दिखा।" अब भैंस के कौन से कागज बणे करें? वो बोल्या, "जी, कागज कोन्या।" बोल्या, "फिर नहीं जाण दूंगा।" तो पहले के टेम में भैंसों के पटे बनाया करते, हुलिया बनाया करते, मतलब एक किताब सी एक बना दिया करते, उसमें लिख दिया करते, भैंस का रंग इसा है, रूप इसा है। बोल्या, "जी, कागज कोन्या, यो भैंस के रंग रूप वाली किताब है, इसको रख लो, कागज दे जाऊंगा अर किताब ले जाऊंगा।" पुलिस वाला मान गया, वा किताब लेके अपने घर चला गया। तो जिस पुलिस वाले ने भैंस की वा हुलिया लिया था, शाम को उस पुलिस वाले की लड़की की शादी थी, तो लगन में लगन वाली किताब को और भैंस वाली किताब को एक ही जगह रख दी, पता ही नहीं पड़ी कौन सी के है। अब शाम ने लगन पढ़ण की टेम होई, भैंस वाली किताब उठा ले गए, ले जाके पंडित जी ते दे दी, बोल्या, "पंडित जी, लगन पढ़ो।" पंडित जी लगन पढ़ण लगे, बोल्या, "भई, रंग काला।" बोल्या, "काला? यार, काला तो नहीं था छोरी का।" अरे बोल्या, "होगी, होगी बीमार सीमार, पड़ गया होगा थोड़ा बहुत सांवला।" बोल्या, "काले सींग।" न्यू कह, "सींग लिकड़ रहे हैं?" अरे बोल्या, "ना, घणे कोर्स चल रहे हैं, एमए, बीए, काले सींग भी कोई सा कोर्स होवेगा।" बोले, "एक काली पूंछ।" न्यू कह, "पूंछ?" अरे बोल्या, "लांबी चोटी, बहुत भाषा चल रही है, कहते होंगे।" लास्ट में बोल्या के भाई, "चार थन।" न्यू कह, "चार थन?" अरे बोल्या, "घणे कपड़ों के डिजाइन चाल रहे हैं, किते छप रहे होंगे।" लास्ट में बोल्या, "6 महीने की ग्याबन।" बोल्या, "ओ पंडित जी।"